रंगीन हयाती जो सफ़र यादि कंदासीं, हिकु शख़्स जी अखियुनि जो असरु यादि कंदासीं। अदा इक़बाल सुमरे जो अणमुदायत विछोड़ो। अवांजो मेज़बान अब्दुर्रऊफ़ मुतू। छा लिखी ऐं छा लिखूं दर्द जे देश उलाड़नि ते। कुदरत जी तरफ़ां ॾिनल इन हयाती जे सफ़र में कॾहिं ख़ुशियुनि सां भरियल हसीन बहारूं ॾिसण लाइ मिलनि थियूं, त कॾहिं वरी गमनि जा वॾा पहाड़ ऐं न बर्दाश्त करण जहिड़ा दर्द ऐं जुदाइनि ऐं विछोड़नि जा नासूर सही इंसान वीचारो जीअण जा जतन करे थो। असां रमज़ान जूं ख़ुशियूं मल्हायूं पिए ऐं ईद क़रीब थियण ते ॾाढा ख़ुशि हुआसीं। असांखे कहिड़ी ख़बर हुई त असां जूं ख़ुशियूं ख़िज़ान जे पननि जा विकिरी वेंदियूं ऐं उजड़ी वेंदासीं हिकु खन पल में। साईं जीअं जंगलनि ऐं ॿेड़नि खे बाहि लॻंदी आहे त सुकनि गॾु सावा बि सड़ी वेंदा आहिनि। अॼु असांजा टहिके मुर्गूं खन पल में ख़तमु थियण लॻियूं, जॾहिं इहा दर्दनाक ख़बर आई त असांजे लाड़ जे लियाड़नि जहिड़ो प्यारो पिरी भाउ इक़बाल सुमरो हिकु रोड हादसे जो शिकार थी नफ़ानी जान खे हमेशह लाइ छॾे वियो आहे। थोरो वक़्तु त असांखे इहा ॻाल्हि विसण न आई, पर मुक़दर जा सिकंदर कंहिं ॾिठा आहिनि भला। इक़बाल सुमरो मौली मोहम्मद क़ासिम सुमरो जो फर्ज़ंद हो। हा, उहो मौली मोहम्मद क़ासिम सुमरो जेको कच्छ जी हिकु नामियारी शख़्सियत थी गुज़रियो आहे। वॾो मोचारो अदीब ऐं सिंधी ज़ुबान जो वॾो लेखक हो। अॼु हुन जो प्यारो फर्ज़ंद ऐं प्यारो पुटु इक़बाल अॼु ही जान छॾे वियो। हा, इक़बाल जेको पाण हिकु नेक सीरत ऐं हुस्ने सूरत माण्हू हो, उन कॾहिं कंहिंसां कावड़ में न ॻाल्हायो हो। उहो रियाण जो राणो ऐं हिकु बाअदब नौजवान हो। 5 वक़्त निमाज़ ऐं ॻोठ पुलपाटीअ जी जमात जो ख़ज़ानची हिकिड़ो नामियारी माण्हू हो। अफ़सोस त 22 रमज़ानुल मुबारक जो रोज़ो रखी नमाज़ फजर पोयां हू घरां ॿारनि खे इहा चई निकिरियो जे सांझ लड़ीअ जो इफ़्तार गॾु कंदासीं, पर अफ़सोस त हू घरे मोटी कोन सघियो ऐं कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत जे तहत हिकु रोड हादसे जो शिकार थी रोज़े जी हालत में असां खां हमेशह लाइ जुदा थी वियो। रमज़ानुल मुबारक जो बाबरकतो महीनो, ईद जो इंतज़ार ऐं अदा इक़बाल जो अणमुदायतो विछोड़ो यकीनन घर वारनि लाइ हिकु न सहण जहिड़ी ॻाल्हि आहे। मार पवई मौत तूं अणमुदायतो आहीं, मार पवई मौत तूं अणमुदायतो आहीं, घाए अड़ा घोट जंहिं मुंद न हुई मरण जी। 23 क़दर जी राति इक़बाल सुमरे के मग़रिब नमाज बाद ॻोठ पुलपाटी जे क़ब्रिस्तान में मदफून कयो वियो। अॼु इक़बाल जा अज़ीज़ सुॾकनि था ऐं सुॾकी सुॾकी उहा घस ॾिसनि था जितां हू मोटी ईंदो सांझ लड़ीअ जो घर। अलाह ताला खां दुआ था करियूं त अलाह असांजे लाड़ जे लियाड़नि जहिड़े प्यारे पिरी भाउ इक़बाल खे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फ़रमाए। तोखां थियंदे दार, खिलंदे खिलंदे यार, लुड़क लड़ी पिया लाड़ करे। अवांजो मेज़बान अब्दुर्रऊफ़ मुतू।